है ना? तो जीवन में संस्कार के बात हे, तो जीवन में संस्कार के होना बहुत जरूरी हे। सब हो जाए जीवन में, पैसा रहे, दौलत रहे, दुनिया हर खजाना रहे, लेकिन जीवन में तोर संस्कार नहीं हे तो तोर जीवन व्यर्थ हे, है ना? त लइका मन ला सबसे पहली संस्कारवान बनाओ दाई हो। श्री रामचरित मानस हमला बताथे, हमला सिखाथे कि लइका मन ला संस्कारवान बनाना हे। त लइका मन ला कइसे संस्कारवान बनाओ? त जे लइका मन संस्कारवान होथे, त लइका मन सुघर गाना गाथे। कइसे गाना गाथे? त अपन दाई ददा बर गाना नइ गाथे जी। त कति लइका गाना गाथे? जे लइका ल महतारी मन अइसे अपन कोरा में ना अचरा छइहां में अइसे तोप के रखे रहिथे, एला बना लेथे अचरा, वो अचरा में अइसे गठिया के रखथे ना, वो लइका मन ला कोनो बइरी दुश्मन के नजर नइ लगे। मैं तुमन ला बता देथंव, बात ला गठरी बांध लो, है? त जे लइका संस्कारवान होथे, ते गाना गाथे कइसे? माँ तोर ममता जग मा हे महान ओ, माँ तोर ममता जग मा हे महान ओ, कइसे करंव मैं माता तोर बखान ओ, कइसे करंव मैं माता तोर बखान।